लो चश्मा लगावा चश्मा प्यार से कहिए धन निरंकार जी हैप्पी होली। आप लोग के होली मुबारक। बोल दो मैं तो हाँ बोल दे जोर से बोलो। आप लोग होली मुबारक। हाँ होली आप लोग के मुबारक हो। हाँ मुबारक हो। हाँ माई आप लोग के होली के मुबारकबाद देता रही बरा। हाँ हाँ इनकर पतो ये बारा खूब रंग लगले बड़ी सा खूब अबीर लगले बड़ी सा तीनों पतो ये बारा बिटल हैं दोनों जना लड़का बालो। हाँ दुबई वाला आइल बन दुबई वाला आइल बन भैया। हाँ कुछ समझने बालो हमारे दोनों लड़का तीनों पतो ही बालो हैं नतियन का पता नहीं है कहाँ बा नतिया कुल अबीर लगावे गेल बस नतिया को लगा लगा तो ये होली काहे मनावल जाला माने होली के त्योहार कुल होलिया काहे मनावल जाला माने प्रहलाद ना जरलन होली कवा जरावे खातिर के प्रहलाद के उनकर फुआ सोचली कि जराई हैं ना जरलन प्रहलाद बच गइलन आ होलिका जर गइली यही से ना होली मनावल जाला कि प्रहलाद वही से दूसरा के जे जरावल चाही वो खुदे जर जाए माने दूसरा के जे बिगाड़ी तो वो बिगड़ जाए दूसरा का भलाई करबा ना तो तुम के भलाई होई खुद होई दूसरा के माने उठेबा तो तुम खुद उठबा बांटोगे खुशी गर तुम तो तुम भी खुशी पाओगे। तो होलिका चली ना कि प्रहलाद के अगिया में लेके बैठ जाए तो प्रहलाद माने जर जियन हम बाच जाए लेकिन प्रहलाद बाच गल ना होलिका जरावे खातिर गए तो खुद जर गई तो प्रहलादे के खुशी में कि माने प्रहलाद बाच गल सत्य के विजय हो गई तो यही खुशी में माने होली मनावल जाला। तो होली के दिन भगत प्रहलाद न बने के चाहिए प्रहलाद जी लेखा काम न करे के चाहिए सुमिरन करे के चाहिए हमेशा वो सुमिरन करस ओम वासुदेवाय नमः करस वो घड़ी के सुमिरन उहे न रहे वो घड़ी प्रहलाद के जमाना में उहे सुमिरन रहे ओम वासुदेवाय नमः फिर कुछ दिन के बाद सुमिरन भइल ओम नमः शिवाय हैं हर समय में कुल बदल करेला जे जैसा आवेला वो हिसाब से बदलत रहेला हर युग में बदलत रहेला। अब ये घड़ी के बातें कि तू ही निरंकार मैं तेरी शरण हाँ मैनू बख्श अभी सुमिरन करेगा तू कर लू ना सुमिरनवा कर लू ना तू ही निरंकार मैं तेरी शरण हाँ मैनू बख्श लो सुमिरन तो ये घड़ी के मंत्र ये बात सुमिरन तू ही निरंकार मैं तेरी शरण हाँ मैनू बख्श लो तो वह सुमिरनवा उ करस वो घड़ी के प्रहलाद सुमिरन कैलन तो बाँच गलन ना जरलन। तो ये घड़ी हमनी के सुमिरन करे के चाहिए होली के दिन बैठ के सुमिरन करे के चाहिए कहाँ करता सत्संग करे के चाहिए सुमिरन करे के चाहिए तो सब होली खेलता मुंह में करिखा पोत के आ बने के बने के चाहिए प्रहलाद तो बन जाता लो हीरा कश्यप खुदे माने प्रहलाद का शराब पियत रहलन ना तो अब घड़ी होली के दिन कहता लोग के शराब पियब तो सब लोग पी पी के अपन फूल हाँ पी पी के गिरता लो रोड पर नारी में तो अब बने के चाहिए लोग के माने प्रहलाद तो पियता लो शराब आ मुँह में पोतता लो करी खा उनका मुँह में वो पोतता उनका मुँह में वो पोतता। अरे ठीक बा रंग अबीर बनावल बात रंग अबीर लगाव रंग में कुछ ऐसा गुण होला कि रंग लगावे के चाहिए अबीर लगावे के चाहिए आज के दिन तो एकरा में कुछ ऐसा गुण होला कि लगावे के चाहिए एकरा से बैक्टीरिया खत्म होले सब लेकिन अभी ना कि करीखा मुँह में पोत के आ नारी में लोटिया या धूल फेंक गोबर फेंक कितना लोग तक कुल माटी में लभे माटी गोबर माटी कुल आदमी फेंकता कितना लब गोबर माटी फेंके खातिर के होली बनावल बा।
तो ये होली के त्योहार बाय बरा। हाँ ये भगवान फिकर कैसे बितावता बढ़िया देखो भैया शुभ त्योहार उनका बीतो होली भैया लोग खूब जोड़ा बना रहो खूब खुश रह जा। हाँ जितना लोग ये वीडियो देखा था वो लोग के जोड़ा बनल। हाँ हाँ जितना ही सब देखा था सब लोग सुखी सब रहे। देखा था सब सुखी रहो सबका जोड़ा बना रहो सब कुल बना रहो नाती पोता हाँ लड़का फैका सब बना रहो भैया लोग तो सुनता तो देखा था वीडियो सबकर भलाई हो हाँ सब भला रहो कुशल रहो बरसन का दिन देखो। हाँ लड़का लोग बालो जवान लो तो अपन माई बाबू के माने सेवा करे लो। लड़का लोग वालों का सिखावे के भैया हाँ खुदे सिखाने वाले भैया का लड़का नाती के सिखावे के अब नाती 5 जना बालो कौन जना कहे पता बा 5 गो नाती बालो तो 5 गो नाते में के बात तो है तो 12 जलो को लक्ष्मणों ने कल कुल अबीर खेल गइल बालो। हाँ 5 गो नाती बालो कहाँ बालो बा के पछे कहे ने होइलो अबीर करका पता थोइलो। हाँ हाँ बड़का जना बन तबे नहाता नहा ले बाण बुलावा में। का बड़का जना मारता लक्ष्मी चंद के कहता नहीं लक्ष्मी चनई लहन अभी कहाँ हम आए कहावे ता के वो नहा था घरे तो लक्ष्मी उनका लक्ष्मी चंद बुआई रही है ना लक्ष्मी चंद बकाई नहीं ली आई ले गोड़ लाग के ततार गइली है। हाँ तो का बाड़ी जाए जेना गोल ला के गली है हाँ नतिनिया आइले। वह 5 गो में वह बाड़ी एगो लक्ष्मी चंद हम पतो है तो बालक था। अभी 4 जना नहीं के लोग ये कही ना बाड़ी हाँ हमारे तो कही बाड़ी यार लोग बाड़ी था वो दिल्ली है हम दिल्ली बाड़ी वो रहती था पाव लगती तो आशीर्वाद पैती तो ये तो जैसे याद है जैसे आशीर्वाद दे देता नहीं। हाँ जे जहाँ बता हाँ फरक भैया फुलाता लोग, हाँ हाँ खूब भैया लोग हाँ खूब कुशल रहो लोग खूब तो वीडियो सुनता देखा था वो सबका भलाई को सब कुशल रहो। तो सड़िया पुराने है कि नया लो अरे नया के पुराने नया नया लिखला हाँ है नया नया पता ये पहले बड़ी सन है। तीन तीन दामाद देले हम साड़िया ई कुसुम का पाहुन दे हम गोड़ लगा पाहू अच्छा ई गोड़ लगाई मिलल बा। हाँ गोड़ लगले वहाँ अच्छा लखनऊ वाला हाँ हाँ लखनऊ वाला दामाद हमार हाँ दले बड़ा हाँ लखनऊ का गोड़ पाव पूजल है वहाँ हाँ हाँ तो नए भी है टैक हाँ तो हम 500 रुपया देते हैं कि बस भैया खूब बना रहा हाँ अरे बता तक कितना दिल बना हाँ लेकिन लेकिन गोड़वा धैल था। हाँ 500 दिहल हाँ हाँ जयमला पर 500 दिहल 500 तो जमला पर दिला है बानी देखौटिया में 500 दिले बानी अच्छा कितना दिले बानी कि फिर कुल पेंशनिया दे देबू का कुल नतिन दम दाना अरे भैया तो का कर पेंशनिया दे के कौन नतिन दम दाने के तो हम के हम कोनो पटिया पर धर बजा हम मुझे तो मार केरा नरियल न टंगे जा हाँ हम जेते बार में खा ले बानी हाँ हमके कोई चीज खिया दे बड़ा जा मोला के बाद नहीं के हाँ मोला के बाद का धर बजा हम तब कुल जेते बार में हमके कुल कर दे जा वीडियो है ठीक कुल बना दे जा। हाँ ठीक अब तार पतो धीरे धीरे आओ तरी से पतो है कुल हमारो लेते हो गुली से हाँ हमारो ले पुराना पहले बनतन सिरा के हाँ कौन है करते कौन है ढेर करते त्योहार में के दिन बीमार पड़ले से ढेर माने कुल हाँ अब बनाने के कुल गैस बन जाता है हाँ क्या करो हाँ हाँ क्या करो मछली पतो है फोन में बिजी हाँ मछली पतो है तो वो फोन में बिजी रहे हाँ तो देखबे करे कैसे बन जाए। हाँ अरे बाकी जाने ये आ गइलन आ गए मझिला जाना हाँ मझिला जाना आ गए 5 गो नाती में बहे हाँ
धनिका जी तो धन कर दे बोला लवली बोला धन का बोला हाथ जोड़ के बोल बोला धन का बोल जाला हाँ धन का बोला बोला बोलल जाला एवं नहीं बोलल जाला बोलते नहीं की बोलल जाला तो कहाँ बारे लोग 5 जाने हाँ कहीं जाने जाने है ना खाड़ा बाड़ी जाने खड़ा बसी जाने डालो अभी कुल मसूरी पीटे के बाद सरसों पीटे के बाद तोहरा कुल बतिया कह अब कुल होली बीती तब पीटे फोटो के चक्कर में बड़े जब वीडियो बना था यूट्यूब पर जाइए हाँ प्यार से कहिए धन निरंकार जी।